आपण मानकु ए जलखिया बनैबा पई ना कोनोसी बजार जिबाकु पड़िबो ना बेसी किछि सामग्री मध्य दरकार पड़िबो। खाली हमकु एटे गोटे बड़ साइज रा आलू आ दुई तीनटी सामग्री रे चलंतु बनैबा आज रही जलखिया। आउ सेति पई आमे प्रथमे आलू को भले से धोई चोपा छडी एमिति सरू सरू करी काटी नबा किबा ग्रेड करी नियंतु जेमिति के आलू पूरा पतला पतला ही हेइतिबा। आउ एबे सेतरे आमे 2 रु 3 चमच पाखा पाखी मैदा को देई दबा। आउ स्वाद अनुसार लूण लंका गुंड गोलमरिच गुंड और अल्प टिके पानी दे सबको भल भाबरे मिक्स करे ठीक एमिति भाबर ही बनै नियंतु। आउ तेल भल से गरम होला परे गैस को लो टू मीडियम रखी सबको क्रिस्पी आ बादामी रंग हबा पर्यंत फ्राई करी रेडी करबा आलू रे चटपटा जलखिया। आउ याकु आपण माने निज पसंद चटनी किबा चा सहित एंजॉय करंतु। वीडियो भल लागितले गोटे लाइक करबा को तो जमा भी भूलिबेनी।